नमस्कार दोस्तों, मैं गीत माखीजा आपके लिए लेके आई हूँ सिंधी ग्रामर का कोर्स। हम सागी माना वाला शब्द या पर्यायवाची शब्द पढ़ रहे थे, उसी को कंटिन्यू करते हैं हम। तो आगे हम पढ़ना स्टार्ट करते हैं। प्लीज़ वीडियो पूरा देखिएगा। सतह, मथाछिरो या सपाट, सलामत, सोगो, हथीको, संत, महात्मा, दरवेश, स्वादी, लजीज, मज़ेदार, सोभ, जीत या फतेह, सोन, कुंदन, कंचन, सूंहं, शोभा, सुंदरता, स्यापो, शौक, मातम, सेवा, चाकरी या टहल, शान, आबरू या मर्तबो, शाहिदी, गवाही या साख, शाहूकार, वहियो या धनवान, शिष्य, चेलो, मुरीद, शीशो, काओ या कांच, साफ़, सुठो, अछूतो, सही, दुरुस्त या खरो, ज़िद्दी, निठर, होड़ी, ज़रूरत, लोड़, खप, घुर्ज, तबीब, वैद्य, हकीम, तलब, घुर या तक़ाज़ा, ज़ाहिर, चिटो, साफ़, आर, शर्म, हिजाब, इबरत, अजब, अचरज, अक़ल, ॿुद्धि, होश, गलतान, लीन, मह, फ़ालतू, वधीक, ज़्यादा, फ़ानी, बेबका, नापायदार, फ़रहती, मज़ेदार या मौजी, फ़साद, फ़ितनो, बग़ावत, क़ाइदो, क़ानून, नियम, क़बर, तुर्बत, मज़ार, क़बूलियत, रज़ामंदी, मन्नता, क़यासी, काल्पनिक, ख़याली, काय, जनाज़ो या काई, काय नहीं काई, जनाज़ो, अर्थी, किताब, पुस्तक, ग्रंथ, कठोर, निर्दयी, हचारो, कपड़ा, वस्त्र, लटा, करामात, अचंभो, करिश्मो, कूड़म, कुड़म, कुटुंब या ख़ानदान, कुशादो, कुशादो, खुलासो, वसीह, किफ़ायत, संजम, केवट, किनारो, कंठी, कंधी, कंजूस, मक्खीचूस, शूम, सूम, सूम, कोमल, नरम, कुंवरो, खंड, कोठो, चोट, खिल, टहकड़ो, टह टह, गदगद, निहाल या बाग़ बाग़, गुल, पुष्प या फूल, ॻिची, गर्दन, कंध, ॻोठाणो, ॻोठाणो, वाहिड़ो या दहकानी। यहाँ पे हमने पर्यायवाची शब्द पूरे किए हैं। आगे मैं दूसरा टॉपिक, नया टॉपिक लेके आऊँगी। प्लीज़ अगर आपको ये वीडियो अच्छा लगा हो तो लाइक करें और सब्सक्राइब करें।